بسم اللہ الرحمن الرحیم۔ الحمدللہ، اللہ تعالیٰ نے ہمیں جنت البقیع کی زیارت کا شرف الحمدللہ عطا کیا ہے۔ اس کے مسجد نبوی کے گیٹ سے جنت البقیع کی طرف الحمدللہ رواں دواں ہے۔ ناظرین، آپ کو یہ دکھانا چاہوں گا کہ یہ مسجد نبوی ہے اور یہ اسی کا گیٹ ہے۔ جو ہی اس سے باہر نکلیں تو بالکل ساتھ ملحقہ جنت البقیع ہے۔ جنت البقیع کو جنت البقیع غرقت بھی کہا جاتا ہے۔ غرقت کا مطلب یہ ہے کہ کانٹے دار خضر و پودے، اس سے مراد یہ ہے۔ بعد میں ان کانٹے دار پودوں کو یہاں سے ہٹا دیا گیا اور رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اس کو قبرستان کے طور پہ ڈکلیئر کیا۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے خود اپنے دست مبارک سے سب سے پہلے مہاجر صحابی حضرت عثمان بن مظعون رضی اللہ تعالیٰ عنہ کو یہاں دفن فرمایا، اور آپ صلی اللہ علیہ وسلم نے خود اپنے دست مبارک سے ان کی قبر پہ پتھر رکھا اور آپ صلی اللہ علیہ وسلم نے اپنے ہاتھوں سے پانی چھڑکا۔ تو ناظرین، میں آپ کو دکھانا چاہوں گا، یہ وہ جنت البقیع کا مین گیٹ ہے۔ امید ہے آپ کو اچھا لگ رہا ہوگا، چونکہ یہاں پہ روحانی کیفیت کی انتہا ہوتی ہے۔ اس کی وجہ بھی میں آپ کو بتا دیتا ہوں، کیونکہ یہاں پہ اہل بیت کے مزارات بھی ہیں اور ائمہ کرام کے بھی ہیں۔ اس کے علاوہ اور بھی محدثین کی بھی یہاں تربت موجود ہیں۔ تو یہاں پہ ایک الگ سی فضا ہے۔ میں اللہ تعالیٰ سے دعا مانگتا ہوں کہ اللہ تعالیٰ آپ سبھی کو یہاں حاضری کا شرف ضرور عطا فرمائے۔ ایک مقامی ساتھی سے میں نے بات کی تو انہوں نے کہا کہ یہاں اہل بیت کی قبور ہیں، وہاں یہ نہیں جانے دے رہے، کیونکہ ابھی ہم جا رہے ہیں تو دیکھتے ہیں جانے دے رہے ہیں یا نہیں جانے دے رہے۔ تو ناظرین، یہ میں آپ کو بتاتا چلوں، یہاں پہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی ازواج مطہرات، رازدان نبی فاطمہ الزہرا رضی اللہ تعالیٰ عنہ، آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے صاحبزادے حضرت ابراہیم اور حضرت عثمان بن عفان رضی اللہ تعالیٰ عنہ بھی یہاں آرام فرما رہے ہیں۔ ناظرین، قبور آپ کو نظر آ رہی ہوں گی، لیکن میں کوشش کروں گا کہ وہاں تک جاؤں جہاں پہ اہل بیت کے مزارات ہیں۔ جی ناظرین، الحمدللہ ابھی میں نے فاتح خوانی پڑھی ہے۔ اللہ تعالیٰ ان جتنے بھی قبور کے مکین ہیں، اللہ تعالیٰ ان کو کروٹ کروٹ سکون دے، اللہ تعالیٰ ان کے درجات بلند فرمائے، اور اللہ تعالیٰ ان کے وسیلہ جمیلہ سے اللہ تعالیٰ ہمیں بھی دنیا و آخرت کی بھلائیاں دے۔ تو الحمدللہ، جس طرح میں عرض کر رہا تھا کہ یہ اہل بیت کی طرف نہیں جانے دے رہے، لیکن الحمدللہ خوش قسمتی ہے کہ جب میں داخل ہوا ہوں تو میں نے دیکھا ہے کہ یہ اس طرف بھی جانے کی اجازت دے رہے ہیں۔ انشاءاللہ میں کوشش کروں گا کہ اہل بیت کے جو مزارات ہیں وہ میں آپ کو ضرور دکھاؤں۔ ناظرین، یہ بھی میں آپ کو ساتھ بتاتا چلوں، جہاں پہ جیسا کہ میں نے عرض کیا، عثمان بن مظعون رضی اللہ تعالیٰ عنہ یہاں کے پہلے صحابی دفن ہوئے، اور آخری جو صحابی ہیں وہ سال بن سعد، بنو سعد سے ان کا تعلق تھا، وہ یہاں دفن ہوئے۔ تو اس طرح
आखिरी सहाबी पे ये सहाबा की तकमील हो गई। नाजरीन मैं आपको थोड़ा सा दिखाता चलूँ। मक्का मुकरमा भी अल्हम्दुलिल्लाह हमें अल्लाह ने हाज़िरी का शर्फ अता फरमाया था, लेकिन यहाँ कबूतरों की तादाद कम है, वहाँ बहुत ज़्यादा तादाद मक्का मुकरमा में है। कबूतर भी आप यकीनन देख रहे होंगे। नाजरीन मैं ये साथ आपको बताता चलूँ, ये सारी ज़ियारात करवाने का मकसद सिर्फ ईमान की ताज़गी है, ताकि जो नाजरीन जहाँ तक नहीं आ पा रहे उन तक ये सारी खबर पहुँचाई जाए, ताकि उनके दिलो दिमाग में और ज़्यादा शौक़ हो कि अल्लाह ताला से दुआ भी मांगे। मैं भी यकीनन अल्हम्दुलिल्लाह यहाँ के दुआएं मांगता हूँ, वो भी दुआ मांगे कि या अल्लाह ये जगह हमें भी दिखा। नाज़रीन मज़ीद हम आगे जा रहे हैं। अभी मैं आगे आपको अहले बैत की जो कबूर हैं वो दिखाऊंगा इंशाल्लाह, और मज़ीद फिर बात होगी। जी नाज़रीन, अभी मेरी एक मकामी आदमी से बात हुई है। वो बता रहे हैं कि जन्नतुल बकी को दिन में 2 दफ़ा खोला जाता है। एक तो फजर की नमाज के फ़ौरन बाद, चूँकि अभी फजर की नमाज के बाद का टाइम है, और दूसरा असर के बाद। और ये भी बताते हैं कि जो फजर के बाद आते हैं वो अहले बैत की तरफ उनको ज़ियारत करवाई जाती है जबकि जो असर के वक्त आते हैं वो रास्ता और है, वहाँ अहले बैत की तरफ जाने की इजाज़त नहीं देते। उसकी वजह भी बताते हैं कि ज़्यादातर अहले बैत की तरफ इसलिए बाज़ रोकते हैं कि लोग वहाँ से मट्टी उठाते हैं तबर्रक के तौर पे। तो वल्लाहु आलम, आगे इंशाल्लाह जब अहले बैत की मज़ारात करीब आएंगे वो मैं आपको दिखाऊंगा। मज़ारात से बात कर रहा हूँ, ये पहले मज़ारात थे तो सऊदी हुकूमत ने सारे मज़ारात गिरा के इनको ये शेप दे दी जो भी आप देख रहे हैं। तो अहले बैत की मज़ारात की तरफ हम रवां दवां हैं। जी नाजरीन, तो जिस तरह मैं अर्ज़ कर रहा था कि जन्नतुल बकी मस्जिद नबी के बिल्कुल मुल्हिका है, तो वो देख के रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का रोज़ा अक़दस भी यहाँ से नज़र आ रहा है। मैंने कहा थोड़ा सा अपने नाज़रीन को ज़ियारत करवा दूँ। आगे इंशाल्लाह अहले बैत के जो मज़ारात हैं, मुहद्दिसीन के हैं, आइमा कराम के हैं, वहाँ इंशाल्लाह जाके मज़ीद आपसे मैं बात करता हूँ। जी नाज़रीन, तो ये वो जगह आ गई हैं जहाँ पे अहले बैत की कबूर मौजूद हैं। आप नाज़रीन देख सकते हैं। अल्लाह ताला इनके तवस्सुल से अल्लाह ताला हमें दुनिया आखिरत की भलाइयाँ दे। अल्लाह ताला इस्लाम पे ज़िंदा रखे और ईमान पे मौत अता फरमाए और अल्लाह शहादत की मौत दे। नाज़रीन एक दफ़ा मैं फिर फातह ख़वानी करना चाहूँगा। एक लम्हे के बाद दोबारा आपसे मिलते हैं। जी नाज़रीन, यहाँ पे ये जो कुछ सिपाही हैं ये देखने नहीं दे रहे, ये मैं आपको ये थोड़ा सा दिखाना चाहूँगा नाज़रीन। थोड़ा सा ये हज़रत बीबी आयशा रज़ी अल्लाह ताला अन्हा और फातिमा ज़हरा रज़ी अल्लाह ताला अन्हा की कबूर बताई जा रही हैं। नाज़रीन ये बहुत बड़ा कब्रिस्तान है और बहुत कदीम कब्रिस्तान है। थोड़ा सा मैं आपको दिखा दूँ, पीछे भी बहुत बड़ा है, लेकिन आज अहले बैत की कबूर पे हाज़िरी का शर्फ मिला। नाज़रीन मैं एक दिन पहले भी हाज़िर हुआ था यहाँ पे, तो अल्लाह ताला इनके दर्जात मज़ीद बुलंद फरमाए और अल्लाह ताला हमारी भी बख्शिश का ज़रिया बनाए। नाज़रीन आपके तावन का बेहद शुक्रिया। नाज़रीन ये मैं अक्सर कहा करता हूँ कि मेरी वीडियोस को शेयर करने की ज़रूरत नहीं है और ना ही लाइक की ज़रूरत है। मैं पहले जिस तरह अर्ज़ किया कि मेरा मकसद सिर्फ़ ईमान की ताज़गी है, इसके अलावा कुछ भी नहीं है। इसको देखा करें, अपने दोस्तों से डाउनलोड करके शेयर करें। मैं इससे फाइनेंशियल बेनिफिट नहीं लेना चाहता और ना ही ले रहा हूँ। बहुत शुक्रिया। अल्लाह हाफ़िज़।
I'll send you all.